बुझाता कि 5 साल में आयल बा, लेकिन कोई बात नहीं है। इसको रुपया दे कौन कौन दिमाग में। चलो पहले देख का हो आई देखो का हो का चल बा बढ़िया तो बा और कुछ आनंद बाड़ा ना। एकदम बढ़िया भाई मस्त ए मन लौकत नहीं रहल हो। ये टाइम मिलता हो रनी बाहर दे अच्छा ना दूरी रह और बताओ ए सब आना बाबू हां कहते जौन दिमाग अंदर क्यों नहीं ना ये सब बात सही बता ले पैसा थोड़ी जब बड़ी खर्चा हुई बड़ी मेहनत से पैसा कमाई जाता है अच्छा होई जब पेड़ छोटे को तो पोसबो तबे फल मिली। बात तार सही बा आ जब फल मिली तू का खइबो तर पूरा घर के लोग खा जाए। ई जान कुछ दिमाग दे थोड़ा बात सही बा दिमाग मिशन रेडी करो जो तो भरोसा दिन बना हारवा बन जाए में कम रुपया मिली। कौन तरह मिली इतने खाना जुआ नहीं खाना खेला जाए गोइलो लगोलो लेटरी चल जाए जुआ के बात नहीं प्रधानी तू खाली जी पानी साथ मनाई जीता जो 10 लाख रुपया 8 लाख रुपया कहे बहुत ए मो अच्छा ही बता इतना आदमी लड़ता ये तर सोची क्यों लड़ी हम उम्मीद रखता नहीं गरम सभा में लगाओ बा ना हो हाँ? गरम सभा में लगाओ बा आ तो हके 2 महीना में पूरा घरहाई जोन बाकी एक वोटर से इतना हम लगाव करा दे कि तारा से जयरामी कर हे तक 2 महीना का टाइम जाम रहा 2 महीना सिर्फ चुनाव 4 महीना 2 महीना तार शेष बचता शेष में तू इतना लाभ लेबो तहारा ज्यादा घूमे के नहीं हाथ जोड़ के 1 नंबर प्रधान तक जिता देता नहीं ललकार के पीछे मत हटो। बात तो साथ सही वाली मान हम लोग उतना छीनत नहीं है अब तोहरा बात हम पर्चे करा दो आ नइखे विश्वास तो चलो कुछ आदमी से भेंट करा देता नहीं लगाओ के हिसाब से देख लो हमरो तनी दम देख लो 2 आदमी तो से मिलत है कि नहीं मिलत तो से बात करत है कि नहीं करत सपोर्ट करत है कि नहीं करत अगर सपोर्ट में हट जइहन तू हट जइह हम हट जा और बताओ चलो ठीक है मंगई बा हां चुनाव लड़ल जा ए चुनाव में एकदम रेडी रखो ठीक हां हां भाई तो कितना दिन भइल ले हो गेल एक हफ्ता हां तो माल वाल तो कुछ मिले ले मिले बा कमाई नहीं 8-10 लाख रुपया कमाई नहीं 8-10 लाख कमाई का ट्रैक्टर लोन 3 लाख के हई हां ना ठीक बा बाटे तो अपन जे रही अपन खेती बाड़ी देखो हां माला घर रह नहीं के हां माल तो मन बचले होई माल तो बचले बा लेकिन बहुत काम बाड़ी तो काम बाड़ा ए मो घरवा बढ़िया कुछ बाड़ा तो हां ए बोली पैसा रही तो सब बन रही ए मैं दिमाग बताई तो देखो भाई कौन दिमाग बतिया पैसा कौड़ी वाला बात मत करियो पहले बतिया तो सुनो हम हां बोलो पैसा तार सिर्फ बचल रही हां खाली दिमाग के काम कौन काम हो हां कौन काम हो नगदा समय से आ गइल बा हां बताओ कौन काम हो कहतनी प्रधानी लड़ जाना ते हम का प्रधान लड़बो हम के चिन्हता अरे हम के वोट दी 5-6 साल तो माला बहरम नहीं कुछ परिचय है नहीं के सुना पहले बतिया हम बानी न हां हां डंका का चोट पता के जिता गए हे तरह ललकार के तो जितेबो कौन तरह जो हमको लोग चिनते नहीं खे तो के नहीं खतियो तो हमके चिन्हता ना वो तो का चिन्हता माला तू घर रहलो घरे बानी तके केहू नहीं चिन्हत हमरा साथे चलो गरम सभा के बटले बाड़ा हां पहले से तके चिन्ह जानत बटले बा आज न 5 साल नहीं रहल त नहीं केहू चिन्हत ए तो मान ला आदमी चुनाव खातिर 1 साल में आदमी बदल जाला हमार तो 5-6 साल हो गइल बा 5-6 साल हो गइल बदलल तो चुनाव में अभी 4-5 महीना बा 2 महीना में पूरा गरम सभा तक घुमा के इतना चिन्हा पर्ची हो जाई टेंशन न रख ये मतलब पैसा तो बहुत खर्चा हो पैसा उतना बा नहीं